अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। जन्माद्यस्य जगन्मयादितरतस्यार्थस्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मोहयन्ति यत्सूरयः तेजो वारिमृतं यथा विनिमयो यत्र त्रिशर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोज्झित कैतवत्र परमो निर्मत्सराणां सदां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तावत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते त्रिकृतवेशस्रोतभिक्षणात् निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखामृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुर्मुहुः रसिकाः भुवि भावुकाः। कस्तूरी तिलकं बलावनपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे मधुमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्गनं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुकुतावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फूलिन्दीवरकान्तबिन्दुवदनं बर्हासतं साप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोपसङ्घाभृतं गोविन्दं कलवेणुवादनपरं दिव्यङ्गभूषं भजे। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवानीतिर्मतिर्मम। प्रथमतः गोसाविक गीत हम प्रस्तुत करी छी भगवती वंदना।